जो सच बच पकड़ा एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय, माता पार्वती की जय। एगो हम चर्चा सुनाए जातनी। हे गुरु बहना पसंद आई तो हमार चैनल के नाम है गौरी के शिव धाम रंजू देवी। लाइक सब्सक्राइब करब लो, कमेंट में हर हर महादेव लिखब लो। सुनी लो हमार चर्चा। एगो पंडित जी रहले, पंडिताइन रहली। रहते रहते बहुत दिन गुजर गो रहे। भोलेनाथ के आशीष रहे लो। तो रहते रहते कुछ दिन हो गई तो बाल बच्चा ना होखे। भइबो कैली कुछ दिन के बाद तो एगो लड़की हो गई खाली। तो वही के अपन पोसल लो, पालल लो, बड़ भैली। कहली उनकर माता जी की ये पंडित जी बुचिया के कहीं शादी ब्याह कर दिया। पंडित जी कहले गुरु बहना ठीक बा, हम जाता नहीं बर ढूंढे। गईले 3 दीछा बर ढूंढले, बर ना मिलल। कहीं उनकरा जोग, कहीं उनकरा जोग बर जब ना मिलल आवत रहले तो बीच में शिव गुरु भेटा गईनी साधु के रूप में। साधु के रूप में भेटा गईनी। कहनी की का बात है? आ तो देखी हमारी एगो लड़की बाड़ी, उनकरे लड़का ढूंढे गो रहनी। हाँ, हमरा के लड़का तीनों दिशा में कहीं ना मिलल। घर मिलता था बर, घर मिलता था बर ना, बर मिलता था घर ना। कहले कि ठीक बा, हम एगो लड़का बतावतनी। बाई ओ लड़का के शादी होई जवना दिने, साल होत वही दिने वो लड़का मर जाए। अगर तहरी बेटी के जाके पता कलो, जाके हाँ जाके पता कलो। कहले कि ठीक बा। अब वही जैसे लवट गईले, जाके आ पता कहले कि केकर भाई लड़का बाड़े। तो बातचीत भइल कि भाई हमार लड़का बाड़े। उनकर लड़का के पापा जी कहले कि हाँ हमार लड़का एगो बाड़े। तो कहले कि हमार बेटी एगो बाड़ी, शादी हम करे खातिर के लड़का ढूंढे आइल बानी। अगर आप कहती तो अपन लड़किया से हम शादी कर देती। कहले कि ठीक बा। तो चली गईले घरे। पंडिताइन से कहले कि ये पंडिताइन 3 दिशा घुमनी है, कहीं कुंवार बर ना, कहीं लड़का ना मिलल। आवत नहीं तो बीच में एगो साधु बाबा भेटा गईनी। हाँ, शिव गुरु के उनकर रूप रहल है। तो उहे कहले है कि एक जगह लड़का बाड़े, कहाँ गो रहा हमसे बतावा। पहले कहले तो कहले कि हम गो रहनी है लड़का खोजे। तो तीनों दिशा में कहीं लड़का ना मिलल है। घर मिलल तो बर ना, बर मिलल तो घर ना। तो हम उहे घरे जाता नहीं। तो उहे साधु बाबा कहले है कि ऐसन बात बा कि एगो लड़का बाड़े, जाऊं करी घरे। घरे जाऊं उनकर बाप माता से बातचीत कर राय लो तो शादी हो जाई तो ठीके बा। लेकिन जवना दिन के सदिया होई, साल होत हो तू मर जाई। अपना बेटियों से तू राय ले ली है कि करिहे कि ना करिहे, मंजूर बा कि नहीं खे। तो हम गोइनी हम उनकरे कहला से। तो बेचारू कहलन कि नहीं हम शादी कर ले शादी। तो अब हम ये सोचता नहीं कि बुचिया से अब तू पूछ कि सदिया होई कि ना होई, मंजूर बुचिया के बा कि नहीं खे। जाके कह तारी ये बेटी तहर पापा 3 दिशा गईले हैं, कहीं बर ना मिलल है तहरा जो। साधु बाबा एगो बीच में भेटा गईनी है। तो उहे कहनी है कि कहाँ गो रहा है। तो तार पापा कहने है कि 3 दिशा हम खोजिए, कहीं बर हमरा लड़की जोग ना मिलल है। तो हम घरे जाता नहीं। तो साधु बाबा कहते रे कि नहीं घरे मन जा, एक जगह एगो बर बा, ओकरी घरे जा।
अगर उनका बाबू माई राय कर दिलो तो अपन दिन बार ध के तब घरे जई ह। कहले कि ठीक बा। तब पापा जी तब गोइलन तो दिन पका उका कैलन लोग के मंजूर तो हो गई बेटी, लेकिन जौना दिन के सदिया होई ना तेवने दिने उ साल आवत आवत मर जाए हैं। रो के कह तरी कि हे माता कम से कम हमार सदिया तो हो जाई। 12 बरिसाख पास जानत रहली भोलेनाथ के शिष्य हाँ, रहली। 12 बरिसाख पास जानत रहली वैसे उ कहली कि ठीक बा हम शादी कर ले। शादी हो गई। जब शादी हो गई तो रहते रहते साल नियर आयल, रोज जास लो लकड़हारा रहे लकड़ी तुरस लो आ ले आवस लो बेचस लो अपन बनावस लो खास लो। रहते रहते 2 दिन का मरे के रहे तो कहली कि जी ये बेरा हमनी के ना चलल जाई। कह तरे कि का है आ तो मन नहीं खे करत, आ तो तू मन नहीं खे कर तो घरे रह, हम जातनी ना कमाई तो कहाँ से खाई जाई। कह के जाए लगले तो कह तरी कि चली ठीक बा हमहू चलतनी। दोनों जना गोइल लो, दोनों जना गोइल लो तभी जे ही जाता लो तो लकड़ी तूर तार के अपन आ ले के घरे आके आ बेच उच के खाना बना के सुत जाता लो। अब होत बिहाने उनकर ई लागल बा का जने सवेरे मनी है कि ना मनी है, पर चिंता में पड़ल बाड़ी। जब बिहान हो गइल बा फिर जाए लागल बाड़े तो कहा तारी कि जी आज मत जाई, गोड़वा धके छान लिहली गुरु बहिना लो। कह तारी कि आज मत जाई, हमार बात मानी। कह तारे कि ना तू मत जा हम जाए, कमाई ना तमनी के कहाँ से खाइल जाई। चल गइल लो। कह तारी कि ना मानो ना, चल गइल लो तो कह तारी कि चली ठीक बा। जाए लागल लो, जे ही जाता लो तबले लकड़ी तुरे के करतन तले नाग आके डस देता तो वही जा मुरझा गोल बाड़े। तो जमुराज जी भेजले बाड़े अपना दूत लोग के, कहले बाड़ो कि जा लो प्राण ले आवलो, ढूंढ के प्राण ले आवलो। तो चल देले बालो। जब चल देले बालो तो आके कहता लो कि छोड़ दे अब हमनी के प्राण लेके जाइब जा। तो कहतरी कि ना ही हम ना छोड़ब, जबले जमुराज जी ना हो तले हम प्राण पति जी के अपना ना छोड़ब। तो लाश धैले बाड़ी पूरा जिकिर कर देले बढ़िया कवारी में ध के। तो गोइल बालो कहता लो कि जमराज जी ऐसन बाड़ी कि कहतारी कि जबले पत्नी उनकर जबले जमुराज जी ना आई हैं तबले हम प्राण ना निकाले दे। कहले कि ठीक बा हम चलतानी। तो अले तो कहतारे कि छोड़ा अब हमके ले जाए द प्राण, अब इनका दिन पूरा हो गइल बा लेके का करबू। कहतरी कि कुछ करम ना, हमारे सास ससुर अंधान दीवालो आंख दे देती तो हम छोड़ देती। कहले कि ठीक बा वही पर खुश बाड़ू तो आंख हम दे देतनी, छोड़ देबू ना आ तो हाँ छोड़ दे। कहले कि ठीक बा। तो आंख गुरु बहिना दे दिहल जमुराज जी उनकर सास ससुर के ताके लागल लो। तब प्राण छोड़ दिहली लेके जब जाता रही तो पीछे पीछे जाता रही। फिर पीछे मुहे घूम के ताकत रे कहत रे का अब का आवत रू। कहत रे कि अभी कुछ बाकी बा। आ तो बताओ आ तो साल भर हमार शादी भइले भई रहल ह, आ एगो लड़का रहितन तब उनकरा के लेके अपन जिंदगी के गुजारा करती। हम केकरा सहारे रह रो तरी गिलगा ला तरी खूब कह तरी कि हमरा के एगो लड़का दे दी। कहले कि ठीक बा यही पर खुश बाड़ू तो ले ला लड़का, लेकिन छोड़ दी है प्राण छोड़े के पड़ी। कहले कि ठीक बा हम छोड़ दे। कहली तो लड़को मिल गइल। फिर जाए हाँ
जाए लगल लेके जमुराजी प्राण। तब फिर पीछे ताकत रे गेट में ढुकत रे ढुके ढुके कहले बाणन तले ताकत त फिर आवत री कहत रे कि अब का आवत रू तू आ त ऐसे हम आवत नहीं कि बतिया बता दी के पूछे कि लइकवा केकर ह त हम का बताए हम केकर नाव धरब चर्चा बा कहले कि ठीक बा। हाथ जोड़ के जमराज जी बोल रहे कि जा सादा सुहागिन रह तू अपना पति के लेके जा। गुरु बहनी लोग वही से कहल बा कि अगर शांति बना के आदमी रही तो सब कुछ मिली अगर हड़बड़ा जाई तो कुछ ना मिली। हर हर महादेव मैया भवानी सच्चा दरबार शंकर भगवान की जय।